आईनी अदालत थाईलैंड की वज़ीर आज़म के मुअत्तल करे छॾियो आहे। ख़बरूं इदारे मूजिब 36 सेनेटर्स वज़ीर आज़म ख़िलाफ़ दरख़्वास्त दाख़िल कराई हुई। थाईलैंड की अदालत मूजिब दरख़्वास्त ते फ़ैसिले ताईं थाई वज़ीर आज़म मुअत्तल रहंदी। थाई वज़ीर आज़म ते बेईमानी ऐं आइन जी भञकिणीअ जो इल्ज़ाम लगायो वियो हो। अहम ख़बर शामिल करे रहिया आहियूं त आईनी अदालत थाईलैंड की वज़ीर आज़म के मुअत्तल करे छॾियो आहे। ख़बरूं इदारे मूजिब 36 सेनेटर्स वज़ीर आज़म ख़िलाफ़ दरख़्वास्त दाख़िल कराई हुई। थाईलैंड की अदालत मूजिब दरख़्वास्त ते फ़ैसिले ताईं थाई वज़ीर आज़म मुअत्तल रहंदी। थाईलैंड की अदालत मूजिब दरख़्वास्त ते फ़ैसिले ताईं थाई वज़ीर आज़म मुअत्तल रहंदी। थाई वज़ीर आज़म ते बेईमानी ऐं आइन जी भञकिणीअ जो इल्ज़ाम लगायो वियो हो। अहम ख़बर शामिल करे रहिया आहियूं त आईनी अदालत थाईलैंड की वज़ीर आज़म के मुअत्तल करे छॾियो आहे। ख़बरूं इदारे मूजिब 36 सेनेटर्स वज़ीर आज़म ख़िलाफ़ दरख़्वास्त दाख़िल कराई हुई। थाईलैंड की अदालत मूजिब दरख़्वास्त ते फ़ैसिले ताईं थाई वज़ीर आज़म मुअत्तल रहंदी। थाईलैंड की अदालत मूजिब दरख़्वास्त ते फ़ैसिले ताईं थाई वज़ीर आज़म मुअत्तल रहंदी। थाई वज़ीर आज़म ते बेईमानी ऐं आइन जी भञकिणीअ जो इल्ज़ाम लगायो वियो हो। अहम ख़बर शामिल करे रहिया आहियूं त आईनी अदालत थाईलैंड की वज़ीर आज़म के मुअत्तल करे छॾियो आहे। ख़बरूं इदारे मूजिब 36 सेनेटर्स वज़ीर आज़म ख़िलाफ़ दरख़्वास्त दाख़िल कराई हुई। थाईलैंड की अदालत मूजिब दरख़्वास्त ते फ़ैसिले ताईं थाई वज़ीर आज़म मुअत्तल रहंदी। थाईलैंड की अदालत मूजिब दरख़्वास्त ते फ़ैसिले ताईं थाई वज़ीर आज़म मुअत्तल रहंदी। थाई वज़ीर आज़म ते बेईमानी ऐं आइन जी भञकिणीअ जो इल्ज़ाम लगायो वियो हो। अहम ख़बर शामिल करे रहिया आहियूं त आईनी अदालत थाईलैंड की वज़ीर आज़म के मुअत्तल करे छॾियो आहे। ख़बरूं इदारे मूजिब 36 सेनेटर्स वज़ीर आज़म ख़िलाफ़ दरख़्वास्त दाख़िल कराई हुई। थाईलैंड की अदालत मूजिब दरख़्वास्त ते फ़ैसिले ताईं थाई वज़ीर आज़म मुअत्तल रहंदी। थाई वज़ीर आज़म ते बेईमानी ऐं आइन जी भञकिणीअ जो इल्ज़ाम लगायो वियो हो।